जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल नमिता सीजी ब्लॉग में। मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ आप मन भी बढ़िया होहू, स्वस्थ होहू और मस्त हो संगवारी हो। और वीडियो में जो नया होहू ते मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू और वीडियो पसंद आही तो लाइक शेयर कर दूहू संगवारी हो। आज हमर छत्तीसगढ़ के सबसे पहली तिहार हरेली तिहार हरे संगवारी हो। त मोर सब्बो संगवारी मन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। आज हमन सुबह ल उठेन संगवारी हो, त देखथन झमाझम बारिश होत रिहिसे। अउ अभी छोड़े हवे, लेकिन अब बदली छाए हवे, लगथे पानी गिरही तइसने। अउ अब के हरेली तिहार अउ पहली के हरेली तिहार में बहुत अंतर रहे संगवारी हो। पहली हरेली तिहार में ना गाय गरवा रहाय, नांगर बइला रहाय, त गरवा गाय मन ला लोंदी खवाय, अउ नांगर बइला मन ला धोय, अउ ओकर पूजा पाठ करे। अब तो नांगर भी नइ हे संगवारी हो, अउ गाय गरवा भी नइ हे, धीरे धीरे सब नंदात हवे। त जतना भी किसानी करे के सामान हवे ना, औजार, ते मन के आज पूजा करबो हमन हा। हमरो मन जग बहुत अकन रिहिस हवे, लेकिन हमर देवर मन हा तक ले गे हवे पूजा करबो कहिके। त हमर मन जग सिर्फ छोड़ दे हवे रांपा अउ एक ठो साबर बसला। त ओला हमन धो के रख डरे हन संगवारी हो। त ओकर पूजा करबो हमन हा। त ओकर ले हमन ला सबसे पहली रोटी बना लेना हे, चीला अउ पूड़ी बनाहूँ संगवारी हो। त चलो सबसे पहली हमन हा ओकरे तैयारी कर लेथन पूजा करे के। ए संगवारी हो, मेहा पूड़ी बनाए के लिए आटा सान के रख ले हव अउ गोलाई भी कर ले हव अउ साथे साथ एल बेलत भी जात हव पूड़ी बनाए बर। अउ ओती आगी जला ले हव अउ तेल भी गरम कर ले हव। तेल गरम होही तहन पहली पूड़ी ल बनाहूँ, पूड़ी बनाहूँ, ओकर बाद चीला भी बनाना है मोला पूजा के लिए। त ओकर ले अभी आटा सनाए नइ हे, पहली पूड़ी ल बना लेहूँ, तेकर बाद में आटा सानहूँ संगवारी हो। अउ मोर छोटे बच्चा भी हे, आप मन ला पता हे, अउ ओकर संभलइया नइ हे, त सब ला मुहिच ला करना हे, त पहली जल्दी जल्दी इही ल कर लेथव। त बने रहा मोर वीडियो में। तेल गरम हो गे, त चल पहली पूड़ी बना लेथन। चलो, त इसने सब रोटी ला मेहा बना लेथों। ये दे सब्बो पूड़ी रोटी बन गे हवे, ये दे। अउ चीला भी बना ले हूँ मेहा पूजा करे के लिए, थोड़ा से बचे हवे, तेला बाद में बनाहूँ। अउ ये दे आरती भी तैयार कर ले हूँ मैं। अब बाबू ल बलाए हन, अब बाबू ल बलाए हन पूजा करे बर, त चलो अब जाथन पूजा करे बर। काला बनाबो ना। कहाँ है? लाना हूँ आज। जा करो ना, चला। हाथा दे। बंदन ठीक बस हो का? हाँ, एक कदम मार दे। बम कौन धरे? दू कदम मार दे यार। मेरी माँ। वो जंगी करना की। नारियल ला फोड़। चप्पल है कि नहीं? मंगल के। पूजा पाठ तो कर ले हन संगवारी हो, अब मोर अउ कुछ काम बचे हे, तेल कर लेथों। चिकन बनाना हे अउ बड़ा बस बनाना हे मोला। बता रहे हों ना संगवारी हो, चिकन बनाहूँ, ओकर बाद बड़ा बनाहूँ, अइसे कहिके। त चिकन तो मोर 2 बजे के बन गे रिहिस हवे, अउ जस्ट चिकन ला बना के उतारे हूँ, त इसने मोर बेटा ह बहुत परेशान करे ल धर लिस, अब्बड़ रोत रिहिस हवे, त ओला सुलाए हूँ संगवारी हो। अउ हमन ह सुबह से खाना नइ खाए रहे हन, पूजा करबो तेकर बाद खाबो, अइसे कहिके। त पूजा करत ले हमन ला खुदे 1:30 बज गे, अउ सोवान संगवारी हो, तहन मोला बहुत भूख लागत रिहिस हे, तहन हमू मन खाना पीना खाहन। अउ ना थोड़ा देर आराम करे हूँ मैं ह, आराम करके जस्ट 5-10 मिनट बाद उठूँ कहत रहे हूँ, तइसने मोर नींदे पड़ गे संगवारी हो। काबर महूँ हरारत हो गए हूँ ना, आगी मेर बैठे बैठे खाना बनाए हूँ, सब्जी बनाए हूँ, तेकर नाम से। त उठे हूँ सो के, अउ मैं ह दाल मन ला धोए हूँ, अउ पीसे हूँ, अउ बस बनाए के चालू करे रहे हूँ संगवारी हो, एक दो घाना डाले रहे हूँ, तइसने मोर बेटा तक उठ गे। अउ उठिस हे त ओला पाय पाय बनात रहे हूँ, त मोर ऊपर सुसु कर दिस संगवारी हो, पूरा साड़ी भीग गे। त ना मैं हा साड़ी ल चेंज करके एदे फिर से बनाए के चालू करे हूँ। ये दे। अभी ये अतने बने हे संगवारी हो। ये मन ला मैं बनाए हूँ, ये ला मोर पति देव बनाए हे। देख कैसे बने हे, टेड़ेंग बेड़ेंग। आ ये दे थोड़ा से बचे संगवारी हो, तहन रोटी भी बन जाथे मोर। अब सिर्फ खाना बस बनाना हे, काबर तो सब्जी बचेच हवे। तिहार विहार के दिन तो खाना पीना खवानी संगवारी हो। सब्जी बनाबे त खुशबू में नाक भर जा रथे, अउ रोटी मन ह त कइसने हो जाथे, खुशबू में भर जा रथे, त खवाए नहीं। त सब्जी मोर बचे हे, खाना बस बनाना हे। त चल आज के वीडियो म अतने बस संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में, बाय बाय। हाँ, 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 रुको, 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 बाय अभी नहीं होए संगवारी हो। एक तो जरूरी सूचना देना हे मोला, ओला भूल गे रहे हव। ए हरेली तिहार वाला वीडियो के बाद मोर बहिनी के तेलवाए गे हन तेकर वीडियो आही संगवारी हो, त ओला देखे बर झन भुलाहू। ओकर देखे के लिए चैनल मोर सब्सक्राइब कर लूहू, अउ अपन अपन मया दुलार बनाए रखू। अब सच में बाय बाय संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में।